आए, घणी कमेरी बन रही है के? क्यों रे बेबे, कोई तू होया? तू ए रहेगी के इस घर में? के चाहवे तू, नू बता दे पहला। मन्ने करके दिया, बात तो बता दो, वे सिर पर चढ़ रही मेरे। चाहवे के थी, आपां ने नीचा दिखाणा चाहवे है, और तो किमे इसके हाथ पल्ले सै कोनी। पर तेरे बस की किमे कोनी, हम तो दोनों एक सां। गिस तेरी बंधेगी। आगे आगे काम करके दिखावे है, मैं न्यू कर द्यूं, मैं न्यू कर द्यूं, फिर भलाई ले लेगी। तेरे ते पहला आए थे इस घर में, तेरे ते फालतू जाणा है तो इनने। क्यों जलो मन्ने देख देख के? मन्ने तो काम पड़े दिखे है, जा तो मैं करूँ, थमने तो ना दिखता होगा जब ना करती आगे नो, काम तो तू कर ले, हम तो काम करते ने तने कती भी कोनी हटावे। पर नू बता, वे टूमां पे कुंडली मारे बैठी, उन्हें काटेगी कि नहीं काटेगी? अच्छा, सारा रोला तो टूमां का है। सारा रोला टूमां का है। क्या ते बेबे, क्यों देख देख जलो हो? मेरी सासू ने दे राखी टूम। फिर मारी के सासू है कोन्या? तो इसे लक्षण करो ए, इसी थारे में के कमी है जो सासू ने टूम नहीं दे राखी थारे ते? ए, वो तेरा कहण का फर्ज बना था कि माँ तीनवां ने बराबर की कर दे, पर तन्ने तो एकली ने भाया सब किमे। मन्ने तो किमे एकली ने ना भाया, उसके मन ने मैं भाई हूँ, तो मेरे खातर करे इतनी। या भाई सै मन ने, 4 दिन होए इतना ही ने, ठीक है, म्हारे ते दोनों ते बड्डी सै वा, फालतू टूम उसके धोरे होनी चाहिए थी और फिर मेरे धोरे होनी चाहिए थी, तीसरा नंबर था तेरा, पर तू तो हमने दोनों ने फेल करगी। ए तू आलतू फालतू ने छोड़ ने, तीनवां ने बराबर करवा लेवे ने, भाई सबती बड्डी बात थी, पर ना, इसने तो अपना आपा दिख्या बस। या बात जाके माँ ते पूछो कि थारे ते टूम क्यों ना दी। अरे इब की बार टूमां के ऊपर मेरे गेला रोला करया ने, तो मैं शर्म नहीं करूंगी, बड्डी है के छोटी। ए, या ना मानने, जो सोच के आई थी वो ही करना पड़ेगा इसका तो। कि छोड़ दो मुझे। कौन है ये? इन्हें मैं बताऊंगी, ठीक है? या, तेरे से ना क्या ने? ओए, भाभी, के करण लाग रही हो? बेटा तमन्ना, खड़ी हो। ओहो, बेटा तमन्ना, गोदी में ठा ले इसने। ए, ये तो क्या करवा दोगे कोनी? ये तो मुंह भाई ढंग से के होना, तेरी की माँ की इतनी हिम्मत सै के? अरे तू परे नो। बात करनी तो बताओ। लुगाइयां के रोले में तेरा कौन सा काम सै? ओहो, तो सो तो अपने घर की थी न्यू। रोला सै टूमां का, ले कढ़वा दे, चाल सुनार के। ए भाभी, बस इतनी सी बात सै के? क्यों इतनी सी बात क्यों है या? छोटी बात है। तो तारा सारी टूमां पै या कुंडली मारे बैठी। तो सने तो बोल नहीं, मुंह तुड़वा लेगी, सही कर। हाँ, ले, ले, इसका चढ़ा दी, उल्टी कोनी दिवाती। ए, तो भाभी न्यू बता देना, थारे तो टूम घाल राखी सै, और वो बता मेरी अलमारी में तो राखी है, पैर दे। आ तो बात या सै ना, इसका फालतू क्यों घाली? अगर म्हारे टूम घाली है, तो बराबर की क्यों ना करी? आ तो सै तो सारी घर में है ना, या बात माँ तक करो, इसके सिर पर चढ़ रही बिना काम। तो या नाट नहीं सकती फिर। आती तो ब्याह में तार ली। हाँ। रुक जाओ, रुक जाओ, गली का घेर है, थमने टूम चाहिए ना? बेबे, थमने टूम मिल जाएगी, पर तमाशा ना दिखाओ। टूम तो तने फिर सारी। हाँ, और टूम तो देनी पड़ेगी। ओ, मैंने तो स्याणी मान जा। बाहर लिकड़ गई तू, आ पाछे। हाँ, तो जान दो, घरां जान दो। घरां, फिर घरां के कर लेगी? घरां बच जागी म्हारे ते। स्याणी दे, तेरा लोग भी देखा मैं कोनी हाथ जोड़न लाग रहा हूँ। नुए बेइज्जती करवाना का तू, मेरी चूड़ी पहर ले। भाभी, तीन बालक ब्याह दिए, उड़ै नहाण सै पिंडा रै, नहाण चालां। सही कह सै देवर, नु कहा कर गंगा जी नहा ले सैं सारे बालक ब्याह पाछै तो आदमी। और के? चालना चाहिए। ए। तमन्ना, के बात बेटी? हैं? क्यों रोई तू? के हो गया? किमे दुख है तेरा? माँ, मंजीता ने और निशा ने मेरे थप्पड़ मारे। क्यों? और घेर में घेर ली। नु बोली, अक तेरे तै माँ ने क्यूकर टूम दे दी जब म्हारे तै नहीं दी तो? ये तो फिर के हो गया? छोटी सै, ठाडा ब्योंत हो रहा सै, इब दो टूम फालतू तेरे घलगी तो के जुल्म हो गया? मैं बताऊं भाभी, जब तै बहू आई सै ना, ये दोनों बटली बहू से पीछे पड़ रही हैं। ओ चाचा, ओ, क्यों बिना ही बोलण लग रहा? जब बात का ना बेरा हो ना तो चुप चला बैठा रहा करे। क्या का ना बेरा मन्ने? म्हारी घर गृहस्थी का तन्ने के बेरा चाचा? अर तेरा को बोलण का हक ए कोनी बनता, क्यों सुणन लग रहा है? के कहे बेटा, थारी गृहस्थी? अरे मैं भी थारे में ही सूं, नु बता, के मेरा आगे पाछे? बेटा नु नहीं बोल्या करे। यो ही तो रोला सै, तू आड़े बैठा सै ठाडन दाऊ, मेरी माँ का सारा लागे बैठ जा है, और मेरी माँ भी सी बना ली तने। तीनों बालकां ने ना एक समान राख माँ, भेदभाव ना करे। अरे बेटा, तो तेरे चाचा ने क्यों बोलण लाग रहा है इस तरह? दो रोटी तो खा सै बेचारा। दो रोटियां की बात कोनी, दो रोटी खा के ना और फिर म्हारी थाली मूत सै यो। हे बेटा, इसी बात नहीं करया करे सै। आखिर में तेरा चाचा सै, चाचा का बाप बरगा दर्जा होया करे। तो बाप बरगा होया करे ना, तो बालकां ने संभालना चाहिए। नू नहीं एक पाड़ती वाड़ी मचा के धर दे सारे किते। तू एक बात बता, ये दोनों तेरी बहू कोनी है? इसका तन्ने टूम घाल दी फालतू, क्या का नाम की? ए बेटा, ये ब्योंत था, सारे काम करो थे, उस टाइम पर माड़ा बहुत था, तो कम घलगी, कदे और वाणा ठाणा बनवा दूंगी इनकी। बस रहण दे, ये भी तेरे बोल है ना, ये चाचा के दियोड़े हैं। मैं तन्ने कहूँ, तू आड़े तै लिकड़ जा ने। भाभी। आपका ने तो खा गया ढूंढ ने, इब आड़े म्हारा और पड़्या है। भाभी, मैं तो पहली कही थी, तू मन्ने ले तो जा है, लेकिन पहले अपने बालकां ने बूझ लिए। रहण दे, रहण दे, मेरी माँ पर दोष ना धरे, मेरी माँ कोन चाल म्हारे कह्या तै बाहर। आप आगे पड़्या था ठंड में दाऊ, बकवास करण लाग रही बे। कोई बात ना, बालक बुद्धि सै देवर, तू भी के गिला मानना सै इनकी। बालक बुद्धि ना हूँ, सारी समझ में आवै मेरे, ठीक है? इस घर का उजड़ खेड़ा माच लेगा ना, जब थारा अक्कल पै यो पत्थर पड़ रहा ना, यो उठेगा। और किमे बात ना है। भाभी। जेठ जी, मेरी के गलती थी? सुधा ज्योतिया मेरे सिर पे चढ़ गई बे, उन्हें थोड़ी सी शर्म ना आई। गलती क्यां तै कोनी भाई तेरी, हैं? जब माँ तेरे टूम घालै थी, जब नू भी तो कह सकै थी, अक मेरी भाण सै, बराबर कर दे माँ। ना, जब तो अपना भोभा भरण की लागी रही तेरे भी। आए माँ, उस टाइम पर मन्ने के बेरा था, किसके के टूम घले हैं। ए, कोई बात ना बेटी, भाभी, इनकी बनवा दूं कदे न कदे। ओ, कदे न कदे, मेरी बात सुन ले माँ, के तो बराबर सराबर कर दे, ना इसकी भी खोस के धर ले, पहले बताऊं। तो आराम तै बैठ के बात होया करै, न्यू कोनी, ले जब मन तो मारण की के जरूरत थी थारी लुगाई को? आराम तै इसती कह बताई है, इन देंदी क्यां तै कोनी आ? और बस थप्पड़े खाएगी और क्या खाएगी? मैं के करूंगी उन टूमां का? न्यू बता दो, म्हारे काम आवेंगी, कदे वा पहर ले, कदे मैं पहर लूं। धकाओगी तू, असली आएगी म्हारे ढूंढ में। और बोल। ए भाभी। होण लाग रही है फालतू। न्यू कह्या करै, राड़ तै बाड़ अच्छी। एक काम कर, कुलदीप नै अर तमन्ना नै मेरे दी गोद दे दे। वाह भाई वाह, अच्छा अच्छा वाह। ले जा सारे ढूंढ नै, ले जा म्हारे धका के नै। और किमे कसर रह रही है? अरे तू न्यू बता दे, तुम तीन भाई हो, एक नै मैं गोद ले लूंगा, मेरी जमीन है, उसके नाम करवा दूंगा। वाह भाई वाह, हो जाए और सुन भाई, फूट ले और किमे फूटना है के? बकवास करण लग रहा, टूक म्हारै खाण लग रहा। तन्नै तो म्हारे पै यो भी भरोसा कोनी, अपनी जमीन तू रामफल कै दे आवै है ठेके नै, म्हारे दी क्यां तै कोनी देंदा? देख बेटा, मैं थारी जमीन तो कोनी लेंदा, मेरी तो रखूं मैं। फेर यो न्यू कहा, चाचा हूँ मैं, बाप समान दर्जा है मेरा, इज्जत करया करो मेरी। देख ले, टूक म्हारै खा, सारा दिन पड़्या म्हारै रहवै, अर भला औरां का। बेटा, दो रोटी खाऊं नै, थमने खूब खुआ दी मेरे ती। न्यू कह्या करै, बाहर ना कुत्ता आ जा, उसती दो रोटी गेर दिया करै, लेकिन मेरी तो वा इज्जत भी कोनी घर में। तन्नै इस झुंड खातर किमे करया है? आज ती दो आने दिए हैं के? तू उस कुलदीप पै इसा हक जमाण लाग रहा, उन्हें गोद लेण लाग रहा है, उसके ऊपर 2 रुपये लाए हैं आज ती, पढ़ाई के ऊपर लाए हैं? अरे बस कर रै, चुप हो जा, जा चल जा भीतर नै। चल जा, तन्नै तो नाश करा रख्या माँ, और किमे बात ना है। नहीं यो ढूंढ है ना, आज शीशे का होना था, ये बिना पेंट होया कोनी रहना था यो। कोई बात नहीं देवर, बालक बुद्धि सै, बालकां की गिला नहीं मान्या करै सै। अर न्यू सै, बस सांझ सवेरे रोटी खाण आ जाया कर, सो जाया कर उड़ै घेर में। इनका तो इसा ही काम हो रहा सै, इन टूमां पै रोळा, कदे क्यां पै रोळा, ये लुगाई उकसावै सै, छोरयां के बस की बात कोनी। भाभी, मेरे किमे सै कोनी आगे पाछे, जब सुणी है, जब मेरे कोई हो, तो क्या सुणदा मैं? अपणे कह्या करै, कह्या करै, अपणा मार अर छाया में घेर, चा बणा के ल्याऊं तेरे खातर। पी ली चा भाभी, दो रोटी खुआ के इतने उलाहने दे दिए, के रोटी खाणी है थारी? दिल दिया है जान भी। भाभी। हाँ? रोटी बना दे ना, अर ना परांठे बना दे आज तो। परांठे खाओगा? हाँ। निशा ए, ए निशा, वे परांठे और पनीर पकोड़े और पनीर की सब्जी वे बना रखे हैं, वे ल्याइए। हैं? पकोड़े बना रखे हैं के? कौन आ गया? मेहमान आ रहा सै के? बटेऊ आ रहा है। किसका? दिखता कोनी के तन्नै? के बोलण लाग रही भाभी? मांगै के? इसनै परांठे भावै हैं और वे भी गर्मा गर्म। सीळे तै भी काम ना चलावै। अम्बे, इसके बाप नै होटल खोल के दे रखा के म्हारै तै, जो 24 घंटे तवा चढ़्या ही रहेगा? गलत बोलण लाग रही है बेबे। चाहे बेशक होटल ना खोल रख्या हो, बटेऊ घरां नै आवै तो सेवा पाणी बढ़िया होणी चाहिए। भाभी, आज तै पहली तो इसी बात कदे ना करी थमने, आज क्या हो गया ऐसा? आज ती पहले तो इस घर में म्हारी गैल भी वो ना होया जो इब होण लाग रहा है, तकरीबन न्यू आए पाछे, और ऊपर ती परांठे चाहिए तन्नै भाभी धोरै। ले लपेटे में, देख के। के सै? अरे तो किमे हो भी गा? होली जा ली बे। अरे होली जा ली, कई दिन हो लिए। के मजाक सै तो यो? क्यों? अपनी बन्नो नै तो समझावै कोनी, हैं? एक तो सारी टूमां पै थमनै कब्जा कर रख्या, और फिर थमनै आगे तै आगे भाभी चाहिए काम करवाण खातर। यो मैं आया था। तू। के यो भी मैं आया था जब तू न्यू कहे था, माँ, मेरी बहू के हिसार घाल दिए, 2.5 तोले का बनवाइए, 5 का बनवाइए, म्हारी आता कर दी इनने। तो या बात आज कड़े तै लिकड़ के आगी? ब्याह नै इतने दिन हो लिए, जब किसने के कही, न्यू तो बता दो। लिकड़ के आई हो। ये जो पलोथणे खाणे हैं, ये पकवान खाणे ना, अपनी बहू पै जाके बनवा ले, ठीक सै? अरे क्यों बनवा ले? घर में खर्चा करै हैं अपने लोग, इसका क्या लागे है? मैं न्यू कहूँ किसे नै गलत शिक्षा दे द्योगे, दूसरे ही नहीं मान्या करते। किसने बुद्धि बांट दी थारे में? इस घर में फालतू के माणसां खातर जगह कोनी के उरै कोई आओगा, ऐरा गैरा नत्थू गैरा, उसके खातर तवा चढ़ा देंगे। अच्छा, घर के आदमी भी बाहर के हो गए क्या आज? अरे म्हारी खातर तो तू कमाण आला, पहली बात तो या कमाण आला, जो कमाओगा वो घर में खर्चा करेगा, वो ही अपने पर अपने मनपसंद पकवान खाओगा। तो घर ने जिसा काम सै उसा तो करण लाग रहे हैं, ठाली थोड़ी बैठे हैं, दिहाड़ी मजदूरी पे जाण लाग गया। फिर तन्ने के तनख्वाह दे देगा, बैठे रहने दे घर ने। चाचा ने सिर पे चढ़ा रखा है, उसके कहीं हम बोले हैं, उस आला हिस्सा भी यो लेगा। वो तो चाचा दो कौड़ी का कोन्या, वो तो वो नू चाहवे है, थारे घर का नाश हो जा, ऊट मटीला नू उठ जा मिनटां में। मेरी बात सुनो अब। डबल हक लेवेगा यो, इसकी बात सुन रखी, के सुनेगी इसकी? कोन चाहिए हमने, सुख तै जी तो लेण दो हमने, को चाचा का चाहिए। घेटी पे पां धर रखा के। तो फिर सुख तै जी लेण दे। क्यां तै दंगा लड़ण लाग रहे हो? क्यों गाम इकट्ठा करण लाग रहे हो? क्यों लोग छात पर चढ़ चढ़ के तो जबान लाग गई, पर नो है, पहला कदे ना शामी बोल्या। मैं न्यू कहूं, इसने आडा घेर ले, इसकी खुराक ही कम रह रही है, इसने पूरी खुराक ना मिली है। करे है, मैं करूँ काम है। कितना सीखा है ये यार, किसने संस्कार दे दिए? मैं न्यू कहूं भी घन हो जाए। अरे, क्यों? मेरा हाथ उठ गया, खामखा ही ने बता दी है। के कहवे है? हाथ उठ जाएगा? तू एक बार हाथ उठा के तो देख, फिर बताऊं तने। लगा तू एक बार हाथ। ए, तू इन्हें नू नीचे गिर ले। मैं न्यू कहूं, मैं मेरी माँ की ढाल थारी इज्जत करूं, थारे समझ मत। दोनों इज्जत कर दे, कर दे। मारेंगे। के आवड़ी आज। न्यू बिना कौन डटे हो, न्यू ए मानेंगे सारे। मेरी सुसरी मार गई है, छोड़ेंगी जान तै। क्या हो गया? अब मुश्किल तै जान बचा के आया हूँ। दोनों की दोनों गेल लाग ली जुत्ती काढ के। कूणी पे लाग गई मेरे तो। ये तो मार के छोड़ेंगे आपां ने। देख उरे, देख। यो सारा रोळा तो इन टुम्मा का है, मेरा तो इसा जी करे श्याणा, इन टुम्मा ने बगा के मारूं इनके आंगण में, आपे बेरा पाट जा। इब तक कदे ना बोली, आज ही भी के इसी आफत आ गई 2-4 दिन में, जो इतना बड्डा झमेला खड़ा कर रखा है दोनों की दोनों ने। नू ए तो कहण लाग रही है, जब तक अपना ब्याह होया, जब तक ढंग तै जीण भी ना देते। नू कहे कि तमन्ना के क्यों घाली टूम, म्हारे क्यों ना घाली ये? तो नू कह माँ का मारो छाती में टक्कर है, हमने क्यों सेधण लाग रही हो? ये तो माँ ने भी सेधे हैं। नीचे बैठ जा, मेरे मन्ने चक्कर आण हो रहे हैं। ये टाट भी कोने की मैं। नस पाट गई सिर की। ये बड़ी भुंडी हालत कर दी, 1 घंटा जी दी है। मेरी सुसरी इतनी इज्जत दिया करदी, मैं इज्जत तै बोल्या करदा दोनों की दोनों ने, कि देख के जो सरूपे हैं। ये इज्जत तै बोलण वाली कोन्या, ठीक, इनके कितनी भी इज्जत कर लो, इन्हें सिर में जुत्ती मारनी है अपने। ना स्याणी, इब ना लागदा कि कट्ठे सज्जम को दिन लिकड़ेंगे। आपे लिकड़ जाएंगे। ये मैं क्या कहण लाग रही हूँ, सारा रोळा टूमा का है। एक काम कर, वे टूम दे दूंगी लिकाड़ के अलमारी में, तो उनका माथा में मार दे। बुआ, तेरे आगे हाथ जोड़ूं, तेरी काली का कंधी और तेरे पां पकड़ लूं, यो काम ना कर दिए। अरे और तो किमे सही कोनी, सब किमे इनका कर दिया बाबू ने, तन्ने कोनी बेरा, मैं तो दो आंगल का था। सब किमे जितने रुपया धेली, जो भी खेत का, बट्टे का, बाहर का हिसाब किताब हुआ करता, मैं सारा है, सारा जिम्मी बैठे हैं। और अपने कन तो ये टूम है, जै माँ ना हो तो ये कति मूत की चलू भरवावे। जब ये आपां ने सुत्या ने मार देंगे ना, जब उन टुम्मा ने सिर पे धर के नाच लिए, क्या करेगा टुम्मा का? जब आपां ही नहीं बचांगे तो ये तो मारण पे तुल रही है कति। चमड़ी जाए पर दमड़ी न जाए, मरणा है मंजूर है स्याणी, पर टुम्मा ना डिगा दिए और ना इनका हाथ लागण दिए। एक बात बता श्याणा, ये मेरे गेल लागी रहा करती, मैंने वो भी बर्दाश्त कर ली। इसी के टूम होगी जो तन्ने तक नहीं बख्श रही, और मेरे या चीज बर्दाश्त नहीं हो रही जब तेरे ऊपर हाथ ठा दिया इनने। लिकड़ जाऊंगे, जो भी नू कहा कर अच्छा बुरा टेम माणस की जिंदगी में आणा भी जरूरी हो, वो भी किमे न किमे सिखा के जाओ। अरे सुन, आज तै पाछे संदूक आला कमरा में खाट घालनी शुरू कर दे। इनका मैं भरोसा नहीं करूँ 1 मिनट का भी। इसी रांड है, संदूक में तै सारा सौदा न काढ लेंगी। तू एक बात बता मने, इनकी टुम्मा का तू करेगा? अरे तू खुद कमा। अरे इनकी क्या ना बुआ, अपन लिया का रोळा सै, अपनी यान भी कोन छोड़े तो। तू एक बात बता, तेरा हाथ कोनी कि पैर कोनी? तू खुद कमा के मने टूम कोन पहरा सके के? अक इनके ऊपर ही बैठा तू। तो वे टूम इनने थोड़ी घाल लोड़ी है। माँ ने घाल रखी है, मने बेरा है, माँ ने घाल रखी है, खानदानी टूम है। पर जब तने राड़े मिटानी है तो दे देना उनका माथा में मार जाके नी। क्यों मैं पागल हो रहा है टूमा के पाछे? टूम, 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 और किमे है कि ना है घर में? के सै और के है, तू बता दे। तन्ने नू बेरा के 1 तोला कितना महंगा आओ है। अरे आज के जमाने में पेट भरना मुश्किल हो रहा यार, तू टूम बनवाने की बात करे बावली। इसा किमे किते बड्डा बिजनेसमैन ने और किते ने अपना काढ़ा पानी पीवां हाँ। कल नहीं और किमे बड्डा कदम ठागी। किमे कोन ठा, जान तै कोनी मारा यार, मारेंगी तो पाछे ही पाछे देखी जाएगी, गाम राम इनने भी कोन जीण देगा सालियां ने। इसे खानदान की ये जब तेरे ऊपर ठा सके है ना, तो ये मार भी सके है। अरे के बेरा किस हद तै गुजर जाएंगे इन टुम्मा खातर। मन्ने तो सोच ली, अपने एक उड़ै ने रवांगे न्यारे, और इन ते राम राम जाम जाम, चाहे इनका कोई मरो, चाहे ये जीवो, हमने कोई मतलब नहीं, बस हमने जीवन दे, एक बार इस घर ते लिकड़ जान दे। तो माँ ते बात कर ले। ना, इस तरह बेरा कोनी के लम ला देंगे, मेरे गेल चाल, नीचे चाल। तै पहला डॉक्टर का जाया, चाल। अरे ग्लूकोज चढ़वानी पड़ेगी, चक्कर आओ खड़े होंदे। जब मैं लेके जाने लाग रही तन्ने, क्यां में चक्कर आवेंगे? मैं मेरा भूंडी डालता है। न्यू लुग्गी के काम चालै सोचा। तेरे ते एक बार कही, तू तो त्यारे बैठा था, जब न्यारा हो गया। तो क्या करूं? क्या करूं तो? इब टुक्का याद कोनी आंदी, इब कड़ै पेट भरा है, न्यू तो बता दे। तमने घर तै काढ दिया, ची मैं आप पाऊं, ची किते खा के आऊं। या कौन सी बात होई? तन्ने तो बट्टा लगवा दिया सारा गाम में, कहण और लाग रहा कि मैं तो घर तै काढ दिया। अच्छा, तो तू न्यू चाहवै है, थारी लात खाए जाऊं उड़ै और पड़्या रहूं? अच्छा, इब न्यू बता, टूक भी म्हारा घर ना तोड़ै, पड़्या भी म्हारा घर ना रहवै, और किमे कह जाता तो फिर तेरा तुम्बा मुंह भी हो जा। हितेश, मेरी बात सुन, ना मैं तेरे मुंह लगना चाहता और ना मैं तेरे बात करना चाहता। छोटा है और छोटा बन के रह। छोटा वाली तो मन्ने अपनी निभा ली, घणे साल निभा ली, लेकिन तू जा गया सर के ऊपर का, ठीक है? इब सीधा पातरा हिसाब कर दे, इतने साल जो पड़्या उसका हिसाब दे दे। क्या हिसाब लेगा मेरे पे? तो और? अरे दो रोटी खाई है, इसा थारा काम भी करया है। वो दो रोटी एक एक दिन की मिला के ना, और वो देख कोड हो गया कर्ज तेरे ऊपर, वो चुकाणा भी होया करे, न्यू तो सोच ले। ओहो। तेरे के आगा पाछा तो छाती पर के ले जाएगा। मैं समझ गया, तेरी नीत कड़ै है। कड़ै है? मेरी जमीन पे होगी। फिर सही है, और कड़ै लेके जाएगा? मेरी जमीन पट्टे नै कोनी मांगदा तू। क्यों ना मांगदा, तेरा सै के? थारे घर आया करदा, रोटी खाया करदा, तो थारी सुण्या करदा, इब कोनी सुणूं। जा सकै है अड़े तै। क्यों जा सकूं हूँ? हक सै म्हारा, ठीक है। तेरे मरया पाछे म्हारी है तो यार, टेम रहते तू म्हारा नाम करा दे, तीनों भाइयां के बराबर सराबर, बात खत्म है। क्यों करवा दूं? तेरा आग तो या लाग रही है, अक जमीन नाम करवा लूं। न्यू बता, दो टूक दिए कोनी थारे पे? टूक दो के चार खा ले, अर म्हारा लेखा ची सुक्का चून में मुंह मार ले, लेकिन जब जमीन नाम करा देगा। हितेश बेटा, वो टाइम जा लिया तो दादी कच्छा पहरा करदी। ठीक? फिर ईब? होटल सै, जांदी ऑर्डर दूंगा, प्लेट पर रोटी आवेंगी और ठंडा पानी और सलाद के लिए आओगी। अम्बे, अम्बे, म्हारा ढूंढ का उजड़ खेड़ा मचवा के पत्ते चाटे बनेगा और किमे बस की ना तेरे। मेरी जमीन, ची मैं बेचूं और ची मैं किसे ने दूं, तू कूदै क्यों इतना? तेरी कड़े तै आगी? तो किसकी है? तेरा सै के? पांच चार लंगार छोड़ रहा कितने? इतना ना कूदै। बकवास लाग रहा करण, टाट के ना दिखा, बात सुन ले। जब मैं मेरे आली पै आ गया ना, फिर हांडेगा। आड़ै नै सुण, अपने बाप की जमीन सै ना, उस पै दिखा, मेरी पर नहीं। अरे इब ती कोनी कही थी, इब कहूँ खुली, मैं अपनी सारी जमीन और सारी प्रॉपर्टी कुलदीप के नाम करवाऊंगा, और तेरे पे हो, वो कर लिए। बस तो देखे ले, हाँ, किसकी दाल में पानी घणा है। अब जा, इब धक्के मारने पड़ेंगे मन्ने। मैं भी न्यू देखूंगा, मेरे जिंदा जी तू कर कुलदीप का नाम करा। अरे तो जा नै। याद रखिए इस बात ने, आज जो बात हुई है। आग लाग रही है, गू खा लो। ज्यूकर उरे इनका बाप का नौकर लाग रहा है कोई। हराम का खाण की आदत पड़गी। अरे एक बकैन दी आंख दिखाण लग। के बात होगी? के बात होगी? मेरा हाथ तो है ना, खून लिख रखा है, और वो चाचा का होगा, बताऊं। क्यों? ईब के कर दिया चाचा ने? के कर दिया? सारी हाण तो आड़ै पड़्या रहंदा, टूक खाई जांदा, सब किमे का भोभा भर दिया आड़ै। वो मेरी माँ ने पाल दिया, इब वो हमने आंख दिखावै जब हमने जरूरत पड़ी है। फिर गलती तो माँ की सै, अगला तो आंख दिखावेगा। नू कह्या करें, टेम पे जिसकी जरूरत लिकड़ जा, फिर वो आदमी आंखें बदल्या करे। तो अगला ने नू भी तो सोचनी चाहिए थी, अक भीड़ पड़ी में उसका साथ हमने ही दिया था। फिर साथ दे दिया ने, इब अगले ने थारी जरूरत कोन्या, तो तम के लागो हो उसके? जरूरत क्यां तै कोन्या, म्हारा हक सै, और ना देगा तो फिर खोस के लेवांगे, बात सीधी सी है तो। खोस के ले लियो। किस्त देने की बात कही हरी उसने? अगला नू है, कुलदीप ते दूंगा मैं सारी की सारी जमीन। ओह, मन्ने बेरा था ये नाश की जड़, ये दोनों लोग लुगाई सै और तीसरा आदमी कोन्या अपना नाश करणिया। नू कह्या करे, भाई का भाई खा अर जड़ां मूल थी जा, वो तो अपना हिस्सा उरे भी लेगा और उस आले में भी सारे ने खागा, उसने ना भाइयां तै मतलब कोई भी। मैं बताने लग रहा हूँ तने, ये दोनों लोग लुगाई टूणे टोटके करदे पावेंगे, स्याणे सेवड़ा चक्कर में पावेंगे, ये खुआंदे प्यांदे। करते पावेंगे? माँ है वा उनकी बड़ हो रही है, चाचा है वो अपनी बड़ कर लिया, बता अपने क्या छोड़ा है? अरे हमने सारी उम्र कमा कमा के गोड्डे लीले कर लिए रे, इन्ने हमारी दया कोनी आंदी। चाहे तम मर जाओ तो भी, जो थारा थारा हिस्सा भी तमने मिल जा तो या भी बड्डी बात सै। मैं क्यां ना हिस्सा ले ले, मैं बताऊंगा इसने। आज जो बात कही है ना, सीधी आड़ा लग गई है। मन्ने बेरा है इस बात का कि तम तंग आयोड़े बोलो हो, बाकी चिंता ना करो, मैं आप देख लूंगी। तमने किम्मे करण की जरूरत ना है और ना थारे बस का, करण तो किम्मे ना हो इनका। के बोलण लाग रही है, मुंह संभाल के बात कर ले, मेरे बस की कोनी। अरे इस ढूंढ ने उड़ै तै कड़ै लिया आया मैं, नू तो देख ले, ना बिचला का बस की और ना छोटला का बस की, सारी उम्र मन्ने कमाया इनका बस। थारे काबू में उरे ते था जो तमने कर लिया, आगे बात ना मेरे ऊपर छोड़ दो, मैं भी ब्याही थारे यारी हूँ। मेरी बात सुन ले, इब ती तो ठीक सै मैं मान भी जाऊं, लेकिन ये बात आ गई जिद्दा भी दिया पे, उसने जो बोल बोले हैं ना, मेरे दिल में घा कर रहे हैं। चाहे किम्मे करना पड़ो, चाहे उनका हलक में हाथ दे के काढनी पड़े जमीन, लेकिन वा जमीन अपणा नाम होणी चाहिए। तम चिंता ना करो, कह्या करै ना, जो काम आदमियां पे ना बणै ना, वे कई बार लुगाई कर दिया करै। ठीक सै, तू अपणा प्लान चालू कर अर मैं तेरा गैल सूं, ठीक? ठीक सै, थारी बेइज्जती होगी तो वा बेइज्जती मेरी है। चिंता ना करो, आज जितना कह के घाल्या है ना, उती दुगना उसने सुणा के इस घर ती नहीं काढूं ना, तो मेरा भी नाम मंजीता नहीं। निशा, मैं किमे बोलण लाग रही हूँ, इस फोन ने तो धर दे और मेरी बात ने ध्यान तै सुण ले। आपां तो दोनों माँ जाई भाण तै भी बढ़ के हां, और एक दूसरे के सुख दुख में काम आणा चाहिए। तो देख, घरां बाबू के दुख पड़ गया फिर तन्ने? दुख तो यो पड़ गया, घरां बाबू बीमार हो रहा है, तो वो भी संभालना बहुत जरूरी है, और मेरा रहना तो उरे भी बहुत जरूरी था। तो मैं न्यू चाहूँ हूँ, जै मैं जाके उसका घर संभालूँ ने, तो उरे सब किमे तू संभाले। हाँ, तो ठीक है, संभाल लूंगी, मन्ने कद नाटी है। ठीक है, कह्या ती ना संभले, तन्ने न्यू भी बेरा है इस घर में के चल रहा है? ईब के बिघन का बीज बू गया? बिघन का बीज यो बू गया, चाचा सारी जमीन है ना तमन्ना के और कुलदीप तै देणा चाहवै है, अपणा तो किते हिस्सा भी कोनी बताता। के बात करे? मैं के बात करूँ थी, तेरे जेठ ने साफ साफ बूझी थी, कती साफ नाट गया, बोला, "भाई, मैं ना दूँ थारे ती फूटी कौड़ी भी।" आए, इसका मतलब वो तो, उसके तो दोनों हाथ घी में है। वो तो न्यू सोचेगा फिर इस घर का तो हिस्सा सही सै, वो चाचा भी उसतै हिस्सा दे देगा। या ए बात तो समझाण लाग रही हूँ, मेरे गैल तै जै मैं नहीं आऊँ ने, इतने और किमे ना कर सके ने, तो इसा भी ना होण दिए कि वा सारी जमीन उनके हाथ चली जा। मैं ना होण देती किम्मे भी। और जड़े ती मेरा बस चालेगा, मैं न्यू कहूँ हूँ, चाचा वाली जमीन कुलदीप के नाम तो मैं कती कोनी होण दूँ। देख, तू बतेरी समझदार है और मन्ने तेरे ऊपर पूरा भरोसा है। जै तेरे ती अपने नाम किमे करवाया जा तो करवा लिए, ना इस बात ने उरे के उरे छोड़ दिए, मैं आके संभाल लूंगी। तू चिंता ना करे। मेरे गैल ती देख लेगी सब किमे? मैंने न्यू कह दी ना, कती टेंशन फ्री होके जा, और तू काका ना संभाल, आड़ै तो मैं आप संभाल लूंगी, मैं देखूं ये क्यूकर हिस्सा ले लेंगे। मैं तो कती न्यू कहना चाहूँ हूँ, चाहे आदमी मारने पड़ जियो, पर गैल ना नहीं हट जाऊंगी। जै इनके नाम जमीन होगी ना, तो आपके धरती पर ती तन्ने मैं खो दूंगी। मैं इसा दिन आणे कोनी दूं अक मन्ने अपनी जान देणी पड़े। जब तक इस भगवान का बुलावा ना आता ना, इन तै ना मरूं मैं। जमीन अपनी होनी चाहिए, चाहे किसे की जान लेनी पड़ो और चाहे देनी पड़ो अपनी। तो इब लिखवा के दूं, अक साइन करके दूं, गुट्ठा टेकूं? भरोसा है इतना तो मन्ने तेरे पे, इतना भूंडा मुंह ना बनावे रे। हाँ। कर लूँ तो मैं तैयारी? कर ले तैयारी, तैयारी तो करनी ही पड़ेगी। ठीक सै, देख, जाना जरूरी था ना, तो मैं टाल भी कर दूंगी। चल, कोई बात कोनी, आड़े तो मैं अपने आप संभाल लूंगी। न्यू क्यूकर चाचा इसके नाम करवा देगा सारी जमीन ने। रोटी भी म्हारे खावे, हम मेहनत भी करे, उसके आगे पाछे भी हांडां, उसकी गू छी छी भी करां, और जमीन सारी कुलदीप के नाम। जरूर मैं करवाऊंगी। यो एक जगह इकट्ठा कर देवां सारा काठ, बढ़िया हो जाएगा फिर। हाँ, बस या तैयारी कर दे। अरे एक काम और, इब तो है ना कबाड़ खाने की दुकान बनाने की तैयारी कर ले। अक तन्ने कबाड़ ढोना है और उस दुकान में गेरना है और बेचना। फिर टोटा भी कोनी इस बिजनेस में तो। फायदा का है? गत्ता 8 रुपये खरीदे, 12 रुपये बिका है। कोई तेरे तै न्यू कह दे, कुत्ते का गू पड़्या गाल में, चाटना है, चल्या जागा? तू पागल हो रही है, किसी बावली बावली बेसुरी बात करण लाग रही है तू। बेसुरी बात करण लाग रही है। तन्ने बेरा भी है के घर में के चल रहा है? वो तेरा चाचा, हाँ। जेपी, हाँ। सारी जमीन न्यू कहवै है, अक कोई से तै भी ना दूं, कुलदीप के नाम कराऊंगा। क्यों? लाट साहब सै कुलदीप, टिकड़ा म्हारा खावै सै, जमीन जायदाद उसने देगा, किमे काम भी ना करता ऐसा। तो इस बात का तो तन्ने बेरा होना चाहिए कि वो चाचा यार न्यू क्यों बोलण लाग रहा है। जला है, भाइयां में फूट गेरेगा। भाइयां में तो फूट गेर राखी है उसने। हाँ। और असली बिघन का बीज तो यो सै। मार ले, थप्पड़ मार ले, जान तै मार दे, इसी किम्मे भी बात कोनी। तू कर ले इसतै बात, मैं इसका मुंह ना लगाना चाहती। भाभी, मैं तेरे तै हाथ जोड़ के या बात कहूँ, चाचा जमीन नाम करण की कहो है ना, मन्ने तो कोनी कही उसतै मेरा जमीन नाम कर दो। तू तो राजी सै अक सारी जमीन मेरा अकेले के हिस्से में आ जाएगी। और इस घर की जो बंटवारा होगा ना, इस घर का बंटवारा होगा, उसमें तै भी आधा हिस्सा मिलेगा। मन्ने कोनी धन्यवाद। ठीक है, अपने भाइयां ने ना देखता तू। तो बता दो। भाई, वो पाखंड ना कर म्हारा आगे। हाँ। हमने बेरा है, जर जोरू जमीन है, किसे ने मरवा सके हैं। और दूसरी चीज, वो चाचा गेला क्यों रवा है यो? इतना न्यूए तो रवा है, अक उसने भरोले राख। और बाद में जब उसका न्यू टाइम आवे ना, अगले भाई इसकी 2, 3, 4 साल रह रहे हैं, ठाकर ने जमीन नाम करवा लिए। सुन ले। ठीक, उसका न्यू मोह पड़ जाएगा। अरे यो बे मैंने वो जमीन नाम करवाओगा, जब मेरा जमीन नाम करवा भी देओगा ना, तो भी मैं मेरे भाइयां का हक ना कोनी खाऊं, बराबर देऊंगा उन तै। ओहो, एक बार जमीन इसका नाम चढ़ गई, फिर मारती थी भी ना पूछो तो। देखे, देखे, ए न्यू लात मारेगा। भाभी, मैं और तो के कहूँ, ऊपर नै हाथ करगी भगवान कानी, our new कहूँ मन। रहन दे, उस भगवान ने भी झूठा मत ना करे, क्यों खामखा उसने धरती पर तारण ने मजबूर हो रहा है तू। अरे मन में ना, मन्ने नहीं बेरा था इतना काल और इतना भेदभाव न्यू पड़ेगा, ना तो जमीन चाहिए, भेदभाव? हटिए। अरे, जहर तो तेरे भीतर भरया पड़ा है। भेदभाव की बात करे। अरे, तेरी लुगाई आई थी उस दिन, तेरे मन में इतना भेदभाव आ गया था, तने एक बार भी न्यू कोनी कही, अक ले माँ, इनका टूम तने कम चढ़ा रखी है, तो तू इनकी भी बराबर ए कर। हैं, कोई ना माँ, छोटी सै या तो लाडली होवेगी, एक आधी टूम और फालतू चढ़ा दे। उसका मन था ना, तो माँ ने कर दी। और जिस टाइम पे तो तेरा भी मन सै, वो चाचा सारी जमीन तेरे नाम न्यूए करवावे है, तेरे में मन सै। हाँ, और सीधी बात सै भाई, टूम कित राखी है, तने भेद भी ना लागण दिया म्हारे ताई। हाँ। गाम राम होया करे, और जो भी फैसला मंजूरी, मैं कोनी कहूँ भाई, मैं ऐसा हूँ। अरे म्हारी बदनामी कम और करा दे तू, हद का माणस है यार तू तो कती है। देख लिया। किसे बल तो बात नु ऊपर आ जाण दे यार भाई, किसे बल तो नीचे आ जाण दो, न्यू तो बता दे मन्ने करणा के, कुआं में पड़ जाऊं के मैं? म्हारा ना गेटवा भींच दे ना था तैं, जब तेरे शांति मिलेगी, म्हारी जमीन और हड़प ले तू, तेरे नाम लिखवा ले। समझ में आवे स्याणा, इसका कोनी समझ में आवे। अक वो तेरा चाचा, वो इस घर ने ना पड़वाण की सोच रहा है, वो न्यू सोच रहा है तीनों भाइयां में फूट क्यूकर पड़े, और फूट का रास्ता तो उसने ढूंढ लिया, और तू आ गया उसके लपेटे में। सारी जमीन तेरे नाम होगी ना, दोनों भाई आपस में लड़के मरेंगे। कि मैं कह लो, उस भले आदमी का तो झूठे छड़े ना मारो कम से कम। ओहो, और कौन सा जादू टोना करवा रखा है तेरे पर, तो बता दे बंदड़ा। बाबू मरे पाछे उसने हम पाले रे, ब्याह दिया, क्या दिया रे, कम। अरे तू पाले पोसे है, तो ब्याह ब्यू करवाया, तो के नुकसान कर दिया? उसा तो हम करण भी लाग रहे हैं उसका। चल, चल ना, यो अरे असल में तो है ना, इब जमीन नाम करवावा तो उसके बारे में बुरा कोनी सुन सकता। तू आजा। ये मगरमच्छ के आंसू मेरे सामने ना बहा। आजा तू आजा, मत ना माथा मारे इसकी गेली। के चिंता कर रहे हैं? कर ली चिंता, मरण के राह हो गया जमा। भलाई कर करके ना गोडे टूट लिए, लेकिन लोगां के स्याणे कोनी। इब करां के, अपना हाथ में था वो तो कर लिया। करणा के होता, मार दिया। हाँ भाई, छाती धर के थोड़ी लेके जागा, फिर देखूंगा कौन सा कुलदीप का नाम कराओगा। के कहण लाग रहा तन्ने बेरा भी सै के? पागल हो लिया के तू? न्यू पागल माणस मारया करें कदे? तो और के करेगा भाई? और न्यू तो राजी सलाह तो वो नाम करवाओ कोनी, अपना हाथ किमे नहीं आणा। अरे सारी उम्र तू कमा लिया, सारी उम्र मैं कमा लिया, वो भोबम भर दिया, उका बालक ने चीड़क ना रांड ने उसका के धड़ में धरेगा वो? अपना तो लिया उसने, छोड़ लिया। हाँ, अपना लिया, उसे का तो रोला है। सुसरा करा के, स्याणे सपटे के, खुआंदा हांडे है, सब किमे तो काबू में कर लिया। लुगाई तो, माँ तो, चाचा तो। भाई, मेरे तो आगे पसीने बात सुन दी है। फिर हाँ, मैं तेरा साथ दे दूंगा, प्लान तू घड़ ले। तड़का है ना, थाना तहसील भी उसके इस मामला में। और ये मैं कौन डरता थाने तहसील है सुसरा, जब अगला है जिद्दा भी दिया पा लिया ना, तो बेशक चिक्की में हाथ ना हो, मैं तो घेटी तारूंगा भाई, बता दी बात है। तो भाई सा काम कर, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे, अपने ऊपर बात भी ना आवे। ऐसे सोच में तो डूब रहा था मैं, के करां, के करां। एक प्लान तो है मेरे दिमाग में, आपां भी उजले रह जावांगे और अपना काम भी बन जाएगा। इसा के करेगा भाई? अरे या तो साफ पड़ी दिखे है, जब गुनाह करांगे ना तो सजा भी मिलेगी। जब किसी ने बेरा नहीं पाटेगा तो गुनाह आप ही ने करया है, इसकी गवाही कौन देगा? या तो बात ठीक है, लेकिन बेरा क्यों ना पाटेगा? अरे कमीन आदमी सै, इतना भाईचारा जोड़ रहा है, मैं वो घर ना बिठाने की जगह कोन पाओ जाए मर रहा तो। सुन, नगारा दीवारा का भी कान हो, आस्ते से तेरे कान में बता दूंगा। बता, एक तीर निशाने तीन। चिंता ना करे, सारा बेड़ा पार हो गया अपना तो। ना नाम करणिया, ना नाम करवाणिया, कोई जाए कोन बचा है। बस तो फिर चिंता ना कर, आज तो इस प्लान पर आप अमल करांगे और जितना जल्दी हो सके ना इसका निपटारा करांगे। अरे मेरे भी कसूती उड़क उठ रही है भाई, वा पड़े दिखे किल्ले, उन्हें बोवा रामफल है। अरे किल्ले म्हारे नाम के, सब किमे म्हारे नाम का, अरे वो फसल ले जाओ और कोई। तो बस तो फिर जो उसके किल्ले बो है ना रामफल, वो है सब तै बड़ा अपना हथियार बनेगा। घणा जरूरत ना है, उस ताईं आधा खुड की लोग जाण की जरूरत है। देखांगे। आ जा तो। हे भगवान, दे इन्नै सतबुद्धि, नाश हो जाएगा सारा कुणबा, बर्बाद हो जाएगा। यो के प्लान बनाण लाग रहे सैं? मेरी बात सुन ले, आज तो छुटवा दिया है, आगे कहीं फंस गया ना, मैं आगे पाछे नहीं हूँ। तो चाचा, मेरी गलती ना थी, उसने बाप की गाल दे दी, सिर तो फोड़ूंगा, आग लगा। तू बच के कोनी रह जा इसके के? रविंद्र गू पड़ा है तो उसमें पां मारेगा के? यार, तन्नै बेरा ना बाप तै कितना प्यार करा करता मैं। न्यू कहा करे रविंद्र, राड़ तै बाड़ अच्छी हो है, किसी के लिए फैन नहीं करे। अर दुनिया नै ऊं भी आज के दिन ऊं ए मरण तै डर ना लागदा, हम तो अपणा काढ़ा पाणी पीवां, टाइम पास करां। आ जाओ घर नहीं। ठीक सै चाचा, इब पाछै किसी के लिए पंगा ना लूं। भाभी। ये करण आया है, हैं? उन मिले कितना दो टूक पड़ा रहा रूड़ा है, ये क्या कर रहा है, न्यू बता ना मन्नै। हितेश, मेरी बात तो सुन। के सुणूं? और तू भी जब तो न्यू कह था, बड़ी बड़ी बात मारै था, मैं न्यू कर दूं, फलाणे कर दूं। आज इसनै गैल ले आया, के बात है? उस दिन की बोलोड़ी बात याद कोनी के तेरै? भाई, एक बार हैं, के बोला था? बात तो सुन ले। अरे तू चुप रह ना, के सुण ले बात इसकी? मैं इसकी सुणना चाहूँ, इसका मुंह था, उस दिन बक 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 लाग रहा था करणे। ये बोल, लकवा मार गया तेरी जीभ का, के हो गया? हितेश, एक बार तू सुन तो ले। चुप हो जा, तू मेरी आंखां में रड़का है। जब तू इतनी बड़ी बड़ी बात मारै था, इब इसनै गैल गैल पूंजड़ का बांधे लाण लाग रहा। के बात है, बड़ो लिया के तू भी? अक तेरे तै भी के चटा दिया? अरे भाई। मेरी बात सुन ले चाचा, सारयां नै काबू में कर सकै है, लेकिन मन्नै नहीं कर सकता। बताओ। हितेश, पागल हो रहा है? के पागल हो रहा हूँ? अरे तू न्यू ना हो, ले, भाई। तो मारूंगा। हरामजादा, तेरी बक बक सुणती नै कई बार होगी, शर्म सै तेरै? अरे तेरा चाचा सै यो। तू माँ बीच में ना बोल्या कर, तन्नै भी भगो रहा है यो। नाश करवाओगा इस झुंड का, भाई, बताऊं। एक बार मेरी बात सुन ले, तेरा हाथ जोड़ण लाग रहा हूँ। सुन राखी बात। आज मैं थारै आगै जो खड़ा हूँ सही सलामत। तो हम सारे एक से हो लिए, सिर्फ मैं कोनी सुणना था। चाचे की वजह, तेरे छोटले की वजह तै। के मतलब है? मतलब यो है, रामफल आले छोरे के लिए मेरा रोला हो गया था और मैंने उसका खोपड़ा खोल दिया था। थाना तसल्ली हो गए थे हाथों हाथ। उनकी तकड़ी जाण थी पुलिस में। फिर इसने आपके बुआ वाली टूम बेच के जमानत करवाई है और चाचा ने जान पहचान काढ़ी किते SHO धोरै और किते। भाभी। ले। और सुन ले, या तेरी नौकरी दूसरी बार छूटी थी और इसने परे की परे सिफारिश लगा लगा के, उनका हाथ जोड़ जोड़ के, उनके पायां पड़ पड़ के और तेरी नौकरी बचाई थी, समझ गया? आज तू किते ना नौकरी करता पावर, हांडर किते मूंगफली बेचदा। हाँ भाई, जे इनके मन में अपणा खातर है ना, पेट पाप होंदा ना, तो ये मेरे ताईं आज आड़ै छुटाई को ल्यावां, उड़ै जेल में सिड़वां मैं। तो इसमें तुमने चाचा को क्यूकर छुटा लिया? टूम तो अपनी गई सै। तो सिफारिश तो उसने लगाई है सारी, एक रुपया तो काम ना आया करदा आज के दिन। मैं हाथ जोड़ूं चाचा, मेरे तै गलती होगी, तेरे समझण में गलती होगी। तू तो अपने बाप वाला फर्ज निभाओ था, लेकिन बेटा है, नानी बाप है। तेरे मैं पां पकड़ूं चाचा। चाचा। मन्नै माफ कर दे। बेटा, माफ है मेरी तरफ तै। अर थम न्यू बताओ, मेरा आगे पाछे सै के? मैं थारे धोरै के टाइम पास करूँ था, दो रोटी खाऊँ था, और क्या मांगू था मैं थारे पे? अर रही बात मेरी जमीन की, तो मेरी बात सुन ल्यो, मन्नै मेरी सारी जमीन थारे तीनों का नाम करवा दी बराबर। चाचा, घणी बड़ी भूल हो रही थी, सही बताऊं, हम तो करे के के सोच गए थे तेरे बारे में। अच्छा। तन्नै मारण की मन्नै माफ कर दी चाचा। भाभी, पेट पाप ना लिकड़्या है ना थारा, तो बता दियो भाई, किते कसर रह रही हो तो। भाई छोटे, म्हारे पे घणी बड़ी गलती हो रही, तेरे ते भी घणी सुणाई है और बाळकां ते भी घणी सुणाई है हमने। अरे भाई, थारे आगे भी हाथ जोड़ां हम। हमने भी माफ करिए दोनों ने, वा तो गाम जा रही है, पर उसके नाम की गलती मैं ही मान लूंगी। बहुत घणी उल्टी बोली हम तेरे ते, कदे न्यू ना सोची तू म्हारे ते छोटी है, तो माफ की कौन सी बात हुई? रही बात टूमां की, हमने थारा बेरा था, थम उन्नै न्यूए बिरान कर द्योगे। और म्हारे धोरै धरी थी, तो देख, आज काम आगी। जेठ जी की जमानत उन टूमां ते हुई है। जब थारा दिमाग का भूस लिकड़ गया हो ना, तो देख लो किमे सोच लो इस घर खातर। और जब ना लिकड़्या सै ना, यो तेरा चाचा खड़्या और यो छोरा खड़्या, मार दो, कर दो खून खराबा, देखी जागी, कर दो घर का नाश। माँ, माँ। मेरी माफ कर, हमने माफ कर दे। हाँ। आगे तो इसी गलती कदे भी कोनी करां। अरे तन्ने या कहावत सुनी सै, अपना मारे छाह में गेरे। यो चाचा एक आधी बार धमका देंदा, यो लाडला कोडला छोटा बेटा था, इसकी खातर कह दिया करता, अब इसका जमीन नाम करवाऊंगा, इसका न्यू करवाऊंगा, तमने राजी होना चाहिए था। अरे भाई, ठीक है ना, सारे रल मिल के गाँव रवांगे। और अरे देवर, तन्ने भी कित्ते नहीं जाणा, उरै ए रहेगा। हाँ, चाचा। आड़ै रहेगा। आगे तै इसी गलती का मौका तन्ने कदे भी नहीं देंगे। हाँ। भाभी, मैं आड़ै हूँ, फिर मैं एक बात कहूँ हूँ, अक कोई बेऔलादा ना रहियो, जिसकै औलाद नहीं है ना, उसी कोई कदर कोनी होंदी। चाचा, हम सां तेरी औलाद। चल, भीतर चल, चल। जाओ, चाय बना के प्या दे तेरे चाचा ने।